सीरीज प्रेजेंट। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। हंस पर सवार होके अइली महारानिया ये भाई। हंस पर सवार होके अइली महारानिया ये भाई। हंस पर सवार होके अइली महारानिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बाई कर चरनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बाई कर चरनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर स्टूडियो मनियारी बाजार। दुनिया के रचना है सुर के हाई दानी। इनकर नाम परल बा सुन बीना वाली। दुनिया के रचना है सुर के हाय दानी। इनकर नाम परल बा सुन बीना वाली। खाली नहीं जाला कबो दिहल बचनिया ये भाई। खाली नहीं जाला कबो दिहल बचनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बा इनकर चरनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बा इनकर चरनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बा। रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। सब कर दुख बुझेली महिमा बाय पार हो। इनके दया से कितना भइले सुटार हो। सब कर दुख बुझेली महिमा बाय पार हो। इनके दया से कितना भइले सुटार हो। प्रिंस के राजू सुना गावेले भजनिया ये भाई। अच्छे लाल लालू साजन गावेले भजनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बा इनकर चरनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बा इनकर चरनिया ये भाई। स्वर्ग से सुंदर बा। रिकॉर्डिंग बाय देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।